जानकी एक ऐसा कैरेक्टर है जो खुद के लिए लड़ रही है। बैंगलोर के इतने प्रीमियम मल्टीप्लेक्स में छत्तीसगढ़ी मूवी। जय जोहार, नमस्कार संगवारी मन। आज कर वीडियो में हम बात करे वाला हन जानकी फिल्म कर बारे में, जे फिल्म हर हमर छत्तीसगढ़ के पहला हिंदी फिल्म हवे। अउ ये फिल्म हर हमर पूरा भारत देश में ऑल इंडिया पैन रिलीज होवत हे। काबर कि ये फिल्म हर सात-सात गो लैंग्वेज में रिलीज होवत हे। कहे जाए तो उड़िया, बंगाली, मराठी, तेलुगु, तमिल, ऐसे कई ठन भाषा, यानी बोले जाए तो सात गो भाषा में रिलीज होवत हे। और यही बात खत्म नहीं होत हे संगवारी मन, जानकी भाग 1 फिल्म हर, जेहर हमर छत्तीसगढ़ के पहला हिंदी फिल्म हवे, अउ एहर बेंगलोर के सबसे बड़े मल्टीप्लेयर सिनेमा घर में लगे जात हे फिल्म हर। तो सगा मन, जानथन पूरा बात, तो हमन बात करबो जानकी भाग 1, जे हमर छत्तीसगढ़ के पहला हिंदी फिल्म हवे। तो ये फिल्म में हमन के कौन कौन कलाकार मन देखे बर मिलही, ये सब बात करबो। तो ये फालतू वाला अउ टाइम पास वाला बात हवे जैसे लगही, फिर भी मैं ये बात ला थोड़ा बहुत चर्चित करना चाहत हूँ। खैर, आप मन हीरो हीरोइन के बारे में छोड़ा यार, काबर कि एला तो हर कोई जानही फिल्म रिलीज होए कर बाद में। लेकिन हमन के ये बात के जाने के कोशिश करबो कि ये फिल्म रिलीज होए कर बाद कितना पैसा कमा सकत होही। चाहे आप मन या फिर मैं ये बात का खुलासा नहीं कर सकत हन, काबर कि फिल्म बगैर रिलीज होए एकर रिव्यू भी नहीं कर सकत हन, या फिर हमन अंदाजा भी नहीं लगा सकत हन कि ये फिल्म हर इतना बजट कर बनिस हे तो इतना बजट ले भी और क्रॉस करही या फिर पार करही, ऐसे कुछ नहीं कर सकत हन। तो संगवारी मन, आगे चल के हमन के देखना होही कि ये फिल्म हर कितना बजट में बनिस हे अउ कितना बड़े बजट कमा सकत हे। तो ऐसे नवा नवा अपडेट पाए बर सीजी की खबरी यूट्यूब चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेवा, काबर कि आप मन के फिल्म जगत एवं छॉलीवुड इंडस्ट्री चाहे छत्तीसगढ़ के बारे में नवा नवा खबर के अपडेट मिलते रही। जानकी भाग 1 फिल्म का जोरों शोरों से प्रमोशन या फिर तड़कता भड़कता ओकर प्रचार प्रसार चलत हे। तो यही दौरान दिलेश साहू अउ अनिकृति चौहान छोटे बड़े इंटरव्यू के दौरान एमन कुछ कुछ बात कर खुलासा करिन हे, जैसे कि जानकी फिल्म में का का बात के खुलासा करिस हे या फिर पब्लिक दर्शक मन के का चीज हर अट्रैक्टिव कर सकत हे या फिर का चीज के ऐसे दर्शाए गए हे जो पूरा भारत में ऑल इंडिया रिलीज करे जात हे ये फिल्म के। संगवारी मन, मैं पर्सनली व्यक्तिगत बोलना चाहूँ ये सब बात ला कि आखिर जानकी फिल्म के पूरा भारत में काबर रिलीज करे जात हे, यहाँ तक कि हमर छॉलीवुड इंडस्ट्री के फिल्म ला, हालांकि अभी से पहले ऐसे कभी नहीं होइस हे जे हमर छत्तीसगढ़ का पहला हिंदी फिल्म हवे जो पूरा भारत में रिलीज होवत हे। तो हमर छत्तीसगढ़ में ऐसे पहले कभी नहीं होइस हे, लेकिन ये फिल्म में ऐसा का चीज के दिखाए के कोशिश करे गए हे या फिर एकर मकसद का हे, वो चीज मन ला आप मन के थोड़ा बहुत बताए के कोशिश करहूँ। कहीं ना कहीं देखे जाए तो जानकी भाग 1 फिल्म के भारत देश में काबर रिलीज करे जात हे, पूरा भारत देश में कहीं देखे जाए तो हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति के पूरा भारत देश में बिखेरे अउ बगराए के कोशिश करे जात हे। पता नहीं एमन के कोशिश अउ प्रयास कामयाब हो पाही या फिर नहीं हो पाही, ये तो फिल्म रिलीज होए कर बाद ही पता चलही। काबर कि पूरा भारत देश के पब्लिक दर्शक मन अगर बहुत ज्यादा पसंद अउ मया दुलार देहिन, तब तो बहुत बढ़िया बात रही संगवारी मन। लेकिन हमन ये सब बात ला अभी तक कुछ बोल नहीं सकत हन, काबर कि कोनो फिल्म भी आगे हमन कुछ नहीं बोल सकत हन, वो पीछे का होही या फिर आगे का होही, एला कोनो भी नहीं जानत हई। कभी भी कोनो फिल्म हर बाजी मार सकत हे, का पता पब्लिक दर्शक मन के फिल्म पसंद आ जाही। तो सगा मन, अभी हमन बात करबो जानकी फिल्म के प्रचार अउ फिर प्रमोशन के दौरान दिलेश साहू अउ अनिकृति चौहान मन कुछ कुछ बात के खुलासा करिन हे कि फिल्म में ऐसे का चीज दिखाए गए हे, ऐसे कह के इंटरव्यू के दौरान उनके पूछे गइस। तो अनिकृति चौहान हर साफ साफ बोले गइस हे कि नारी के सशक्तिकरण के बारे में बहुत अच्छा तरीका से ओला परोसे गइस हे अउ दिखाए गए हे, ऐसे बोलत हे। अलग अलग इंडस्ट्री में छत्तीसगढ़ी सिनेमा का ब्रिज बना देते हैं। और जैसे कि मैंने बोला कि हम तो बॉलीवुड फिल्म नहीं, हम एक भारतीय फिल्म बना रहे हैं, जिसमें एक बहुत ही अच्छा मैसेज दिया जा रहा है। हम नारी सम्मान का बात करते हैं, नारी सम्मान के लिए लड़ते हैं, लेकिन फिर भी बहुत सारी चीजों से जो नारी है, अभी भी मतलब उनको आइडिया नहीं है, नॉलेज नहीं है कि हम अपने अधिकार को कैसे लें। बहुत सारे फीमेल्स के साथ, बच्चों के साथ आज भी बहुत गलत चीजें हो रही हैं, जिसके लिए पूरा भारत देश अगर इकट्ठा हो जाए, साथ लेके, तो बहुत सारी चीजें कर सकते हैं, जिसमें हम लोग पिछड़ जाते हैं। जानकी एक ऐसा कैरेक्टर है जो खुद के लिए लड़ रही है, ठीक है, और यही मैसेज हर फीमेल को देना है, क्योंकि आज के डेट में संघर्ष भरे दौर पे हर घर पे एक जानकी है, और जानकी जैसा बनो और हर किसी से खुद के लिए लड़ो। कोई आपके लिए खड़ा नहीं होगा, ना आपके माँ बाप, ना आपका भाई, ना आपके घर वाले। स्वयं जब तक आपका पति है, आपका मान सम्मान है, जब पति नहीं है तो आपका कोई मान सम्मान नहीं। तो एक नारी को अंदर से निडर और मजबूत होना बहुत जरूरी है। ये हमारी फिल्म की कहानी है, जो पोस्टर के थ्रू ही आ रहा है और ट्रेलर में भी बोला है, जो डायलॉग है जानकी का, जानकी की ताकत है रघु। तो इससे ही डिस्क्राइब हो रहा है कि बहुत मसालेदार एक्शन मास फिल्म और पारिवारिक फिल्म है, जिसे आप सपरिवार 13 जून को जाके जरूर देखें और अपना आशीर्वाद। छत्तीसगढ़ की पहली हिंदी फिल्म है, तो पूरे भारतवर्ष में लगने वाली है, तो आप सभी से निवेदन है कि अपना प्यार आशीर्वाद जरूर दें। अउ दिलेश साहू से पूछे गइस तो वो भी बोलिस हे कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति सबके बगराए के अउ बिखेरे के कोशिश करे गए हे अउ पूरा इंडिया के दिखाए के कोशिश करे गए हे, ऐसे बोलत हे। इसके लिए तो मैं एक ही चीज बोलना चाहूंगा कि हम लोग लोकल, लगभग हम लोग पूरे शूट छत्तीसगढ़ पे ही किए हैं, जिसमें हमारे जो कल्चर है, परंपरा है और जिसमें जसगीत भी है, इसमें एक नवरात्र का, जिसको हम लोग 9 दिन हम लोग देवी भक्ति जो करते हैं, वो नवरात्र भी शामिल है, जिसमें हम लोग छत्तीसगढ़ के लिए दिवाली से कम नहीं है हमारी नवरात्रि। पूरे के पूरे शूटिंग पूरे गांव में है और पूरे पहनावा से लेकर भूसा तक, मतलब जितने हम लोग पूरे यूज किए हैं, कहीं कुछ ऐसा आपको कुछ दिखने के लिए नहीं मिलेगा। प्रॉपर हम लोग जो छत्तीसगढ़ में हम लोग जो रहते हैं, उठते बैठते हैं, वो सारा चीज यहीं का है। तो बिल्कुल कहीं ना कहीं हमारी पब्लिक जो है कनेक्ट करेगी। बोलत हों ओकर बाद में, मतलब बैकग्राउंड आवाज जो आत होही सरसर सरसर टाइप कर जो पंखा कर आवाज हवे, तो एकर बर मैं माफी चाहत हों, काबर कि बहुत ज्यादा गर्मी है। तो बता देवा आप मन आज के छोटे से वीडियो अगर अच्छा लगिस होही तो लाइक कर देवा, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लेवा, और वीडियो पसंद आइस होही तो दबा के शेयर भी कर देवा। तो इसने मया दुलार देहत रहू, कभी जब मया के बहुत ज्यादा बौछार आथे। तो मिलथन अगला वीडियो में, जय जोहार।